नमस्कार न्यूज ओडिशा को आपण मानक स्वागत। आसंतु नजर पकाइबा आज किछि गुरुत्वपूर्ण खबर उपर। नंबर 1 रज पई आज राति 10 टे लागिबो कर्फ्यू। रज पर्व को दृष्टि रखी आसंता काली रात्रिकालीन कर्फ्यू रे सामान्य कोहळ करा जायछि बोली सूचना दैछन्ते राज्य सरकार। आगो को रज थिबारु समस्तଙ୍କୁ रज पर्वर पूर्व प्रस्तुति करबा पई कोरोना कटकणा को सामान्य कोहळ करा जायछि। आज दिन अर्थात 12 तारिख दिन पई एहाको कोहळ करा जायछि। रज पर्व पई सरकार कर्फ्यू कटकणा कोहळ करछन्ती। शुक्रवार दिन संध्या 7टा परिवर्ते राति 10 रु रात्रिकालीन कर्फ्यू लागू हेबो बोली सूचना जारी करा जायछि। राति 10 रु कर्फ्यू लागू नै एसआरसी सूचना दैछन्ती। नंबर 2 बातिल हला ड्राइविंग और लर्निंग लाइसेंस स्लॉट बुकिंग। गत बुधवार ड्राइविंग लाइसेंस और लर्निंग लाइसेंस पई स्लॉट बुकिंग हेबो बोली परिवहन कमिश्नर घोषणा करथिले। हेले एहाकु पुणी थरे बातिल कर दिया जायछि बोली राज्य परिवहन कमिश्नरक पक्षरु एनै विज्ञप्ति जारी करा जायछि। तेबे केबे पुणी थरे ड्राइविंग लाइसेंस और लर्निंग लाइसेंस स्लॉट बुकिंग करा जिवो से नै राज्य परिवहन विभाग पक्षरु सान्य विज्ञप्ति कुहा जायछि। जदि केही आज टंका दे स्लॉट बुकिंग करिथांती तेबे ताहा परवर्ती स्लॉट बुकिंग तारीख बाहरिबा पर्यंत वैध रहिबो। जेमानकर लर्निंग लाइसेंस रो वैधता मार्च 18 रु 30 सेप्टेम्बर मध्ये शेष होईछि सेमानकर लर्निंग लाइसेंस रो वैधता 30 सेप्टेम्बर पर्यंत रहिबो। जे मोटर साइकिल रो फिटनेस और रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट अवधि फेब्रुआरी 1 रु जून 30 भितर सरुथिबो ताकू सेप्टेम्बर 30 पर्यंत वैध भावे ग्रहण करा जिवो। एहासह स्लॉट बुकिंग बातिल संपर्कित कौनसी प्रकार सूचना नेबा पई आरटीओ ऑफिस न आसीबाकू परिवहन विभाग पक्षरु परामर्श दिया जायछि। नंबर 3 कोरोना वैक्सीन रो एनिमल ट्रायल सफल। कोरोना महामारी रो सारा विश्व को रक्षा करिबा लागि बहु देश एहार वैक्सीन प्रस्तुति रे लागिथिबा बेले भारत मध्य एथिरो बाद पड़ी नाही। कोरोना वैक्सीन प्रस्तुत करिबा लागि विश्वर बड़रू बड़ कंपनी प्रस्तुति चलाइथिबा बेले एबे भारतर पानेसिया बायोटेक कोरोना भाइरस वैक्सीन प्रस्तुत करिबा पई अमेरिका कंपनी रेफाना आईएमसी सह बुझामणा करिसंती। वैक्सीन प्रस्तुत करिबा उद्देश्य रे उभय कंपनी मध्य रे बुझामणा स्वाक्षरित होईछि। यह भारतीय कंपनी रेफाना सह मिसी कोविड-19 रो संभाव्य टीकार 50 कोटी रु अधिक डोज प्रस्तुति करबा को चाहुछि बोली पानेसिया बायोटेक प्रबंध निर्देशक राजेश जैन कहिसंती, जहा द्वारा समग्र विश्वर चाहिदा पूर्ण करा जाय परिबो। बुझामणा अनुसार पानेसिया बायोटेक प्रोडक्ट्स डेवलपमेंट एवं कमर्शियल मैन्युफैक्चरिंग रो दायित्व नेबे। उभय कंपनी मध्य रे एही वैक्सीन उपरे 50-50 भागीदारी रहिबो। पानेसिया बायोटेक रो योजना अनुसार अक्टोबर रे ह्यूमन ट्रायल रो पेज 1 आरंभ करा जिवो। एहासो कंपनी वैक्सीन रो प्रोडक्शन मध्य आरंभ करिदेबो। डिसेंबर 2020 एवं जनवरी 2021 रे प्रत्येक मास 40 मिलियन वैक्सीन डोज प्रस्तुत करिवार लक्ष्य रखा जायछि। नंबर 4 ओडिशा छुईला दक्षिण पश्चिम मौसुमी वायु 10टी जिल्ला को येलो वार्निंग। राज्य रे केते जिल्ला को मौसुमी छुई सारिथिबा बेले आउ 48 घंटा रे आउ किछि अंचल को मौसुमी छुईबो नै कहिछि पाणीपाग विभाग। मौसुमी प्रभाव रे राज्यर विभिन्न स्थान रे वर्षा आरंभ होई सारिछि। बंगोपसागर रे सृष्टि होइतिबा लघुचाप जोगु मौसुमी आहुरी सक्रिय हेबो बोली भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग विभाग पूर्वानुमान करिछि। राज्य रे केते जिल्ला को मौसुमी छुई सारिथिबा बेले आउ 48 घंटा रे आउ किछि अंचल को मौसुमी छुईबो बोली कहिछि पाणीपाग विभाग। आज मालकानगिरी कोरापुट नवरंगपुर को मौसुमी छुईथिबा बेले रायगड़ा गजपति और गंजाम रे भी किछि अंचल को मौसुमी स्पर्श करिथिबा नै पाणीपाग विभाग सूचना दैछि। राज्य रे किछि अंचल रे प्रबल वर्षा हेबा नै सूचना जारी करा जायथिबा बेले 10टी जिल्ला को येलो वार्निंग जारी करा जायछि। एही जिल्ला गुडी को हेले गंजाम गजपति पुरी कंधमाल रायगड़ा कलाहांडी नवरंगपुर केन्दुझर मयूरभंज और बालेश्वर। नंबर 5 6टी पर्याय रे खोलिबो स्कूल मानिबाकू पड़िबो एही सब गाइडलाइन। लॉकडाउन परे सरकार स्कूल खोलिबा नै योजना करुथुवा बेले जातीय शिक्षा प्रशिक्षण गवेषणा परिषद पिलामानंकु सुरक्षा नै ऑड इवन नियम प्रणयन करबाकू सरकारंकु प्रस्ताव दैछि। सही भली 6टी पर्याय रे स्कूल खोलिबा पई मध्य एनसीईआरटी प्रस्ताव रे उल्लेख रहिछि। एहा सहित आहुरी अनेक गाइडलाइन मध्य मानिबाकू पड़िबो। प्रथम पर्याय एकादश एवं द्वादश श्रेणी आरंभ हेबो। द्वितीय पर्याय 1 सप्ताह परे नवम और दशम श्रेणी आरंभ हेबो। तृतीय पर्याय 2 सप्ताह परे षष्ठ रु अष्टम श्रेणी पर्यंत क्लास आरंभ हेबो। चतुर्थ पर्याय 3 सप्ताह परे तृतीय रु पंचम श्रेणी पर्यंत आरंभ हेबो। पंचम पर्याय 4 सप्ताह परे प्रथम और द्वितीय श्रेणी क्लास आरंभ हेबो। षष्ठ पर्याय पंचम सप्ताह परे केवल पितामातांक सहमति रे नर्सरी एवं केजी क्लास आरंभ होई परिबो। कंटेनमेंट जोन रे थिबा विद्यालय गुडिको सबुज जोन हेबा पर्यंत बंद रहिबो। केवल 30 किंबा 35 पिला एक श्रेणी कोठरी रे रहि परिबे। विद्यालय रे श्रेणी भितरे पिलामानक मध्य 6 फुट दूरता आवश्यक। छात्र छात्री ऑड इवन फॉर्मूला भितरे स्कूल को जिबे।
କିମ୍ବା 2ଟି ସିଫ୍ଟରେ କ୍ଲାସ୍ କରାଯିବ। ଶ୍ରେଣୀଗୃହରେ ଏସି ଚାଲିବ ନାହିଁ। କବାଟ ଏବଂ ଝରକା ଖୋଲା ରହିବ। ଡେସ୍କରେ ନାମ ଲେଖାଯିବ, ଯାହାଫଳରେ ପିଲା ପ୍ରତିଦିନ ଗୋଟିଏ ସ୍ଥାନରେ ବସିପାରିବ। ହୋମ୍ ଆସାଇନମେଣ୍ଟ ପ୍ରତିଦିନ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ବିଦ୍ୟାଳୟ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ପ୍ରତି 10 ଦିନରେ ଶିଶୁର ଅଗ୍ରଗତି ବାବଦରେ ଅଭିଭାବକଙ୍କ ସହିତ କଥାବାର୍ତ୍ତା କରିବାକୁ ପଡ଼ିବ। କକ୍ଷଗୁଡ଼ିକ ପ୍ରତିଦିନ ସାନିଟାଇଜ୍ କରାଯିବା ନେଇ ପରିଚାଳନା କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ନିଶ୍ଚିତ କରିବେ। ପ୍ରତ୍ୟେକ ପିଲାଙ୍କ ପାଇଁ ମାସ୍କ ପିନ୍ଧିବା ଜରୁରୀ ହେବ। ସକାଳ ପ୍ରାର୍ଥନା ସଭା ଏବଂ ବାର୍ଷିକ ପର୍ବ ଇତ୍ୟାଦି କରାଯିବ ନାହିଁ। ବିଦ୍ୟାଳୟ ବାହାରେ କୌଣସି ଖାଦ୍ୟ ଷ୍ଟଲ୍ ରହିବ ନାହିଁ। କର୍ମଚାରୀ ଏବଂ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ପ୍ରବେଶ କରିବା ପୂର୍ବରୁ ସ୍କ୍ରିନିଂ ବାଧ୍ୟତାମୂଳକ ହେବ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ସେମାନଙ୍କ ସହିତ ପାଣି ବୋତଲ ଆଣିବେ। ପିଲାମାନେ କପି, କଲମ, ପେନସିଲ, ଖାଦ୍ୟ ଆଦି ପରସ୍ପର ମଧ୍ୟରେ ଅଂଶୀଦାର କରିପାରିବେ ନାହିଁ। ସାମାଜିକ ଦୂରତ୍ୱର ଯତ୍ନ ନେଉନଥିବା ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କ ପିତାମାନଙ୍କୁ ସୂଚନା ଦିଆଯିବ। ଚିକିତ୍ସା, ନିରାପତ୍ତା କିମ୍ବା ସଫେଇ କାର୍ଯ୍ୟରେ ଜଡ଼ିତ ଅଭିଭାବକଙ୍କୁ ବିଦ୍ୟାଳୟକୁ ଏନେଇ ଆଗୁଆ ସୂଚନା ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ଶିକ୍ଷକ, ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀମାନେ କେବଳ ସେହିମାନଙ୍କୁ ଭେଟିବାକୁ ସକ୍ଷମ ହେବେ ଯେଉଁମାନେ ଫୋନରେ ଯୋଗାଯୋଗ କରିପାରିବେ ନାହିଁ। ବିଦ୍ୟାଳୟକୁ ଯାତାୟାତ ଦିଗରେ ଗୋଟିଏ ସିଟ୍ରେ ଗୋଟିଏ ପିଲା ବସିବାକୁ ପଡ଼ିବ। ତେବେ ପରିବହନ ସମ୍ବନ୍ଧୀୟ ବିସ୍ତୃତ ନିର୍ଦ୍ଦେଶାବଳୀ ଶୀଘ୍ର ପ୍ରକାଶ ପାଇବ। ଦକ୍ଷତାର 33% ଛାତ୍ର ହଷ୍ଟେଲରେ ରହିବେ। ହଷ୍ଟେଲଗୁଡ଼ିକରେ 6 ଫୁଟ ଦୂରରେ ଶଯ୍ୟା ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ। ସେମାନେ ବଜାରକୁ ଯାଇପାରିବେ ନାହିଁ। ନମ୍ବର 6, ସ୍ନାତକ ଓ ସ୍ନାତକୋତ୍ତର ପରୀକ୍ଷା ବାତିଲ। ଶିକ୍ଷାବର୍ଷ 2019-2020ରେ ଉଭୟ ସ୍ନାତକ ଓ ସ୍ନାତକୋତ୍ତର ପାଠ୍ୟକ୍ରମର ବାକି ଥିବା ପରୀକ୍ଷା ବାତିଲ ହୋଇଛି। ନିଷ୍ପତ୍ତି ଅନୁସାରେ ଉଭୟ ସ୍ନାତକ ଓ ସ୍ନାତକୋତ୍ତର ପାଠ୍ୟକ୍ରମର ବାକି ଥିବା ଥିଓରି ଓ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ପରୀକ୍ଷା ହେବ ନାହିଁ। ୟୁଜିସି ପ୍ରସ୍ତାବ ଅନୁସାରେ ବିକଳ୍ପ ମୂଲ୍ୟାୟନ ହେବ। ଏହି ବିକଳ୍ପ ମୂଲ୍ୟାୟନ ଜରିଆରେ ଫଳାଫଳ ପ୍ରକାଶ ପାଇବ। ଉଚ୍ଚସ୍ତରୀୟ ବୈଠକରେ ଅଗଷ୍ଟ ମାସ ଶେଷ ସୁଦ୍ଧା ୟୁଜି ଓ ପିଜି ଫଳାଫଳ ପ୍ରକାଶ ପାଇଁ ନିଷ୍ପତ୍ତି ହୋଇଛି। ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟର କୁଳପତିଙ୍କ ସହ ଉଚ୍ଚଶିକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ବୈଠକରେ ଏହି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇଛି। ନିର୍ଦ୍ଧାରିତ ବିକଳ୍ପ ମୂଲ୍ୟାୟନ ଜରିଆରେ ଇଣ୍ଟରନାଲ ମାର୍କ ମିଳିବ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କୁ ହାରାହାରି ନମ୍ବର ଅନୁଯାୟୀ ଅବଶିଷ୍ଟ ନମ୍ବର ମିଳିବ। ବିକଳ୍ପ ମୂଲ୍ୟାୟନରୁ ଅଧିକ ମାର୍କ ଆଶା ଥିଲେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ପରୀକ୍ଷା ଦେଇପାରିବେ। ଅଧିକ ନମ୍ବର ଆଶାୟୀ ଆସନ୍ତା ନଭେମ୍ବରରେ ପରୀକ୍ଷା ଦେବେ। ଡିସେମ୍ବର ମାସରେ ପରବର୍ତ୍ତୀ ପରୀକ୍ଷା ହେବ। ବୈଠକରେ ହୋଇଥିବା ନିଷ୍ପତ୍ତି ଅନୁସାରେ ଯେଉଁ ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟରେ ପରୀକ୍ଷା ସରିଛି, ନୂଆ ନିୟମ ଲାଗୁ ହେବ ନାହିଁ। କରୋନା ସଂକଟ ସମୟରେ ଜୀବନ ପ୍ରତି ବିପଦ ଥିବା ଦର୍ଶାଇବା ସହିତ ସାମାଜିକ ଦୂରତା ଅନୁପାଳନରେ ସମସ୍ୟା ସୃଷ୍ଟି ହେବ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ଏପରିକି ଅନ୍ୟ ରାଜ୍ୟର ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ମଧ୍ୟ ପରୀକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ ଆସିବାକୁ ଥିବାରୁ ସେମାନଙ୍କଠାରୁ କରୋନା ସଂକ୍ରମଣ ଆଶଙ୍କା ଏଡ଼ାଇ ଦିଆଯାଇ ନପାରେ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କ ଜୀବନ ରକ୍ଷା ଏବଂ କରୋନା ଭୂତାଣୁ ସଂକ୍ରମଣକୁ ପ୍ରତିହତ କରିବା ପାଇଁ ରାଜ୍ୟ ସରକାର ଏଭଳି ପଦକ୍ଷେପ ନେଇଛନ୍ତି ବୋଲି ଉଚ୍ଚଶିକ୍ଷା ବିଭାଗର ଜଣେ ବରିଷ୍ଠ ଅଧିକାରୀ ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି। ନମ୍ବର 7, ଆରମ୍ଭ ହେଲା ବନ୍ଦେ ଭାରତ ମିଶନ 3। କରୋନା ଲକଡାଉନ ଯୋଗୁଁ ବିଦେଶରେ ଅଟକିଥିବା ଲୋକମାନଙ୍କୁ ବନ୍ଦେ ଭାରତ ମିଶନ ଯୋଜନାରେ ଦେଶକୁ ଅଣାଯାଇଛି। ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ 17,000 ବିମାନ ଉଡ଼ାଣ କରି ବାହାର ଦେଶରେ ଥିବା 70,000 ଭାରତୀୟଙ୍କୁ ସ୍ୱଦେଶ ଫେରାଇ ଅଣାଯାଇଛି ବୋଲି ବେସାମରିକ ବିମାନ ଚଳାଚଳ ମନ୍ତ୍ରୀ ହରଦୀପ ସିଂ ପୁରୀ କହିଛନ୍ତି। ସେ କହିଛନ୍ତି 730ଟି ଚାର୍ଟାର୍ଡ ବିମାନରେ ଦେଶକୁ 1,10,000ରୁ ଅଧିକ ଭାରତୀୟ ଫେରିଛନ୍ତି। ଘରୋଇ ବିମାନଗୁଡ଼ିକୁ ବାହାର ଦେଶରୁ ଭାରତୀୟମାନଙ୍କୁ ଆଣିବା ପାଇଁ ଅନୁମତି ପ୍ରଦାନ କରାଯାଇଥିବା ସେ କହିଛନ୍ତି। ମେ 7 ତାରିଖରେ ଏହି ଯୋଜନାର ପ୍ରଥମ ପର୍ଯ୍ୟାୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିବା ବେଳେ ମେ 16ରୁ ଏହାର ଦ୍ୱିତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟ ଜାରି ରହିଛି। ଏହି ଯୋଜନାର ତୃତୀୟ ପର୍ଯ୍ୟାୟ ଆଜିଠାରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇ ଜୁନ୍ 30ରେ ଶେଷ ହେବ। ନମ୍ବର 8, ଖାଲି ଷ୍ଟାଡିୟମରେ ଆୟୋଜିତ ହୋଇପାରେ ଏ ବର୍ଷ ଆଇପିଏଲ୍। ଦେଶରେ ବର୍ତ୍ତମାନର କରୋନା ସ୍ଥିତିକୁ ଆଖି ଆଗରେ ରଖି ଖାଲି ଷ୍ଟାଡିୟମରେ ଚଳିତ ବର୍ଷ ଆଇପିଏଲ୍ ଆୟୋଜନ କରିବା ନେଇ ବିଚାର କରାଯାଇଛି। ତେଣୁ ଚଳିତ ବର୍ଷର ଆଇପିଏଲ୍ ମ୍ୟାଚ୍କୁ ନେଇ ଧୀରେ ଧୀରେ ଆଶା ବଢ଼ିବାରେ ଲାଗିଛି। ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଏ ବାବଦରେ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯିବ ବୋଲି ସଂକେତ ଦେଇଛନ୍ତି ବର୍ତ୍ତମାନର ବିସିସିଆଇ ଅଧ୍ୟକ୍ଷ ସୌରଭ ଗାଙ୍ଗୁଲି। ଆମେ ଆଇପିଏଲ୍ ଆୟୋଜନ କରିବା ପାଇଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛୁ ବୋଲି ସେ କହିଛନ୍ତି। ଏଥିପାଇଁ ସମସ୍ତ ସମ୍ଭାବ୍ୟ ବିକଳ୍ପଗୁଡ଼ିକ ଉପରେ ବିଚାର ବିମର୍ଶ ଚାଲିଛି। ଖାଲି ଥିବା ଷ୍ଟାଡିୟମଗୁଡ଼ିକରେ ବି ଟୁର୍ଣ୍ଣାମେଣ୍ଟ ଆୟୋଜନ କରାଯାଇପାରେ। ଆଇପିଏଲ୍ ଆୟୋଜନ ନେଇ ପ୍ରଶଂସକ, ଫ୍ରାଞ୍ଚାଇଜ ଟିମ୍, ଖେଳାଳି, ବ୍ରଡକାଷ୍ଟର, ପ୍ରଯୋଜକମାନେ ସମସ୍ତେ ଉତ୍ସାହିତ ଥିବା ଜଣାପଡ଼ିଛି। ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ବିସିସିଆଇ ତରଫରୁ ଆଇପିଏଲ୍ ନେଇ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯିବ ବୋଲି ଗାଙ୍ଗୁଲି କହିଛନ୍ତି। ତେବେ ସୌରଭ ଗାଙ୍ଗୁଲିଙ୍କ ଏହି ସଂକେତ ପରେ ଆଇପିଏଲ୍ ହେବା ନେଇ ଏକ ନୂଆ ସମ୍ଭାବନା ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି। ଦେଶରେ ଜାରି ହୋଇଥିବା କରୋନା ସ୍ଥିତି ଯୋଗୁଁ ଅନିଶ୍ଚିତ କାଳ ପାଇଁ ଆଇପିଏଲ୍ ଆୟୋଜନକୁ ସ୍ଥଗିତ ରଖାଯାଇଥିଲା। ନମ୍ବର 9,
पंचायत स्तर में पारितोषिका वृद्धि कले राज्य सरकार। कोरोना महामारी मध्य राज्य सरकार सरपंच समिति सभ्य और जिला परिषद सभ्य मानकर मासिक पारितोषिक वृद्धि करिसेंति। केवल सरपंच नुहंती, समिति सभ्य, जिला परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष, नायब सरपंच, पंचायत समिति अध्यक्ष समस्तଙ୍କର भत्ता वृद्धि होईछि। गत 1 एप्रिल ठारू यह कार्यकारी हेबो। सरपंच, समिति सभ्य और जिला परिषद सभ्य मानकर मासिक भत्ता 190 टंकारु 1880 टंका पर्यंत वृद्धि करा जायछि। जिला परिषद सभ्यଙ୍କ मासिक भत्ता 710 टंकारु वृद्धि पाई 3530 टंका होईछि। जिला परिषद उपाध्यक्षଙ୍କର भत्ता 1410 टंकारु वृद्धि पाई 7040 टंका और जिला परिषद अध्यक्षଙ୍କର भत्ता 1880 टंकारु बढ़ी 9380 टंकारे पहुंचिछि। सेहीपरि समिति सभ्य और पंचायत समिति उपाध्यक्षଙ୍କ मासिक पारितोषिक 1880 टंकारु 2350 टंका को बढ़िथिबा बेले ब्लॉक अध्यक्षଙ୍କର 2820 टंकारु 3530 टंका को वृद्धि पाइछि। समिति सभ्य और ब्लॉक अध्यक्षଙ୍କର दैनिक भत्ता 40 टंका और सिटिंग फी 200 टंका अपरिवर्तित रहिछि। वार्ड मेंबर मानक निमंते कौनसी मासिक भत्ता व्यवस्था करा जाय नाही। सेमाने केवल पंचायत बैठक समय उपस्थिति पई दैनिक बैठक भत्ता पाइबे। पंचायत राज विभाग पक्षरु ए संक्रांत रे संकल्प जारी करे जायछि। नंबर 10 सील हेला राजधानी रे 20 टी शोरूम। आज बीएमसी और बीडीए मिलित स्क्वाड सहर विभिन्न जनगहली शोरूम और दुकान रे चढ़ऊ करी सील करा जायछि। आगको गणपर्व रज थिबारु नुआ पोशाक किनिबाकू बाजार रे प्रबल गहली परिलक्षित होईछि। लोकमाने कोरोना पई जारी करा जायतिबा सामाजिक दूरत्व नियम मानु नाहंती। एहाकू दृष्टि रे रखी भुवनेश्वर प्रशासन पक्षरु गहली होइतिबा विभिन्न शोरूम और दुकान रे चढ़ऊ करा जाय कार्यानुष्ठान ग्रहण करा जायछि। एसबु शोरूम मध्य रही खारवेल नगर में अंबर शोरूम, राजमहल निकट में माँ तारिणी वस्त्रालय, शहीद नगर में लिंगराज लस्सी, यह सहित विशाल मेगामार्ट, भाई भाई टिफिन स्टल और केतेक ओमफेड स्टल को मध्य सील करा जायछि। लोक माने सामाजिक दूरत्व को पालन करुनथिबा देखा जायथिला। सूचना अनुसार स्क्वाड पक्षरु मोट 20 टी दुकान और शोरूम को सील करा जायछि। राज्य रे कोरोना व्यापी चलिथिबा बेले सरकारक कोविड-19 गाइडलाइन को खोलाखोली उल्लंघन करी ए सबु दुकान रे बिक्री चलिथिला। नंबर 11 5 दिन भितर पेट्रोल और डीजेल दर 2 टंका 83 पैसा लेखाएं वृद्धि। लगातार देश में 5 दिन धरी पेट्रोल और डीजेल दर वृद्धि पाउछि। आज पुणी पेट्रोल और डीजेल पर दर वृद्धि होईछि। दिल्ली रे पेट्रोल और डीजेल दर लिटर प्रति 60 पैसा वृद्धि पाइछि। वर्धित दर घोषणा पर दिल्ली रे पेट्रोल दर लिटर पिछा 74 टंका होइथिबा बेले डीजेल लिटर पिछा 72 टंका 22 पैसा होइछि। सेहीपरि कोलकाता रे पेट्रोल और डीजेल दर लिटर पिछा यथाक्रमे 75 टंका 94 पैसा और 68 टंका 70 पैसा रहिछि। नंबर 12 जून 21 तारिख में पड़िबो वर्षर प्रथम सूर्यपराग। जून 21 तारिख में पड़िबो चलित वर्षर प्रथम सूर्यपराग। सूर्यपराग जोगु दिन भी राति परि लागिबो। पूर्ण सूर्यपराग सकाळ 10:17 रे लागिबो। सूर्यपराग 21 तारिख सकाळ 9टारू आरंभ होई अपराह्न 3टा पर्यंत रहिबो। सूर्यपराग रिंग ऑफ फायर परि दृश्य हेबो। तेबे एही भारत रे एहा खंडग्रास सूर्यपराग भाबे परिलिखित हेबो। सूचना अनुसार एही सूर्यपराग रे चंद्र सूर्य को संपूर्ण घोड़ाई देबो। एही समय रे सूर्यर धार किछि अंश देखाजिबो, जाहाको रिंग ऑफ फायर कुहा जाय। एही दृश्य देशर केतेक स्थान रे मात्र किछि सेकेंड पई देखा देबो। अन्य किछि स्थान रे 12 मिनिट जाय लोक देखि पारिबे। पाकत्याग समय जून 20 राति 10टारू आरंभ हेबो। एही प्रकारर सूर्यपराग पूर्वरु 1 सेप्टेम्बर 2016 और 26 सेप्टेम्बर 2019 रे देखिबाकू मिलिथिला। एही सूर्यपराग आफ्रिका, पाकिस्तान दक्षिण भाग, उत्तर भारत और चीन रे देखिबाकू मिलिबो। नंबर 13 ओडिशार 10टी सहर रे ऑनलाइन जियोमार्ट सेवा आरंभ। रिलायंस रिटेलर ऑनलाइन ग्रोसरी ऑर्डर प्लेटफॉर्म जियोमार्ट रो परीक्षामूलक सेवा एबे ओडिशार 10टी सहर रे उपलब्ध होईचे। जियोमार्ट परीक्षामूलक सेवा राज्यर भुवनेश्वर, कटक, संबलपुर, बलांगीर, बालेश्वर, भद्रक, जाजपुर, खोर्धा, रायगड़ा और सिमिलीगुड़ा भली सहर रे आरंभ होईचे। एबे www.jiomart.com जरिया रे अत्यावश्यक सामग्री, ग्रोसरी और पनीपरिबा ऑर्डर करी घरे बसी पाई परिबे। जियोमार्ट रे ऑर्डर पई उपलब्ध हेतुवा अत्यावश्यक सामग्री और ग्रोसरी मध्य रे रहिचे ताजा फल और पनीपरिबा, खाद्य सामग्री, स्नाक, शस्य जातीय खाद्य, गृह उपकरण, पानीय, दुग्धजात सामग्री, रोषेई और घर सफाई सामग्री, पूजा सामग्री, शिशु जत्न, परिमल और परिच्छन्नता सामग्री, प्रसाधन सामग्री इत्यादि जियोमार्ट रु सुलभ मूल्य रे और सहजरे घरे बसी ऑर्डर करिपारिबे। रिलायंस इंडस्ट्रीज गत वर्ष बैठक रे रिलायंस इंडस्ट्रीज अध्यक्ष और परिचालना निर्देशक मुकेश अंबानी जियोमार्ट संपर्क में सूचना दे यह सारा देश में छोट छोट दोकानी मानक सशक्त करने सहित से डिजिटल व्यवस्था सहित जोड़ी व्यवसाय वृद्धि में सहायक हेबो बोली से कहिथिले।
ନମ୍ବର 14 ଭାରତୀୟ ସେନା ଗୁଳିରେ ପାକିସ୍ତାନର 5 ଯବାନ ନିହତ, 2 ସେନା ପୋଷ୍ଟ ଧ୍ୱଂସ। ଗତ କିଛି ଦିନ ହେବ ପାକିସ୍ତାନ ସେନା କ୍ରମାଗତ ଭାବରେ ଭୀମର ପିଓକେ ଅଞ୍ଚଳର ମେନ୍ଦର, ବାଲାକୋଟ, ତାରାକୁଣ୍ଡି, ମଜାନକୋଟ, ମାନାକୋଟର ସୀମା ଉପରକୋର୍ସ ଅଞ୍ଚଳକୁ ଟାର୍ଗେଟ କରୁଥିଲା। ଗୁରୁବାର ଦିନ ପାକିସ୍ତାନ ପୁଣି ଥରେ ଜମ୍ମୁ କାଶ୍ମୀରର ରୌଜୌରୀ ସେକ୍ଟରରେ ଅସ୍ତ୍ରବିରତି ଉଲ୍ଲଂଘନ କରିଛି। ପାକିସ୍ତାନୀ ଗୁଳିରେ ଭାରତୀୟ ସେନାର ଜଣେ ଯବାନ ମଧ୍ୟ ଶହୀଦ ହୋଇଛନ୍ତି। ସୀମାରେ ପାକିସ୍ତାନ ପଟୁ ଜାରି ରହିଥିବା ଅସ୍ତ୍ରବିରତି ଉଲ୍ଲଂଘନର କଡ଼ା ଜବାବ ଦେଇଛି ଭାରତୀୟ ସେନା। ଲଗାତାର ଗୁଳି ବିନିମୟର ଜବାବରେ ଭାରତୀୟ ସେନା ପାକିସ୍ତାନର ଭୀମ୍ବର ଅଞ୍ଚଳରେ ଥିବା 2ଟି ସେନା ପୋଷ୍ଟକୁ ଧ୍ୱଂସ କରିଦେଇଛି। ଏହି କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନରେ 5 ଜଣ ପାକିସ୍ତାନ ସୈନ୍ୟ ନିହତ ହୋଇଥିବା ସୂଚନା ମିଳିଛି ଏବଂ ଅନେକ ସୈନ୍ୟ ଆହତ ମଧ୍ୟ ହୋଇଛନ୍ତି। ନମ୍ବର 15 ହଂକଂରୁ ଭାରତକୁ ଆସିଲା 1350 କୋଟି ଟଙ୍କାର ଅଳଙ୍କାର। 2018ରେ ପଞ୍ଜାବ ନ୍ୟାସନାଲ ବ୍ୟାଙ୍କରୁ ପ୍ରାୟ 14,000 କୋଟିର ଋଣ ନେଇ ହୀରା ବ୍ୟବସାୟୀ ନୀରବ ମୋଦି ଓ ଚେକ୍ସି ବିଦେଶକୁ ଫେରାର ହୋଇଯାଇଥିଲେ। ମୁଖ୍ୟ ଅଭିଯୁକ୍ତ ନୀରବ ମୋଦି ବିଦେଶକୁ ପଠାଇଥିବା ଦାମୀ ଅଳଙ୍କାର, ଯାହାର ଆନୁମାନିକ ମୂଲ୍ୟ 1350 କୋଟି ଟଙ୍କା ହେବ, ତାହା ପ୍ରବର୍ତ୍ତନ ନିର୍ଦ୍ଦେଶାଳୟ ହଂକଂରୁ ଭାରତକୁ ଫେରାଇ ଆଣିଛି। ପ୍ରବର୍ତ୍ତନ ନିର୍ଦ୍ଦେଶାଳୟ ଅନୁଯାୟୀ ଏହି ଅଳଙ୍କାରର ଓଜନ 2300 କେଜି ହେବ। ଏଥିରେ ଅଧିକ ହୀରା, ମୋତି, ରୂପା ଓ ଗହଣା ରହିଥିବା ଜଣାପଡ଼ିଛି। 2 ଅଭିଯୁକ୍ତ ଏସବୁ ଗହଣାକୁ ନିଜ ସଂସ୍ଥା ମାଧ୍ୟମରେ ହଂକଂ ବାଟ ଦେଇ ଦୁବାଇକୁ ପଠାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଥିଲେ। ପିଏନବି ଦୁର୍ନୀତି ମୁଖ୍ୟ ଅଭିଯୁକ୍ତ ଏବେ ଗିରଫ ହୋଇ ବ୍ରିଟେନର ଜେଲରେ ଅଛନ୍ତି। ତାଙ୍କୁ ଭାରତକୁ ପ୍ରତ୍ୟାର୍ପଣ କରି ଆଣିବାକୁ ତଦନ୍ତକାରୀ ସଂସ୍ଥାମାନେ ଚେଷ୍ଟା ଚଳାଉଛନ୍ତି। ଭିଡିଓଟିକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦେଖିଥିବାରୁ ଧନ୍ୟବାଦ।